राम राम भाई और बहनों, मीनू परमार व्लॉग चैनल माथे आपरो स्वागत है। आज मैं बनाऊं बढ़िया जैड़ी राजस्थान देसी कड्डी। कड्डी बनावण वास्ते हेंगू पहला मैं लीली मिर्च और लसण बढ़िया जैड़ी तेल में तळियो। तळ परी थोड़ी माथे हल्दी और नमक घालन चटणी बढ़िया जैड़ी बारे थोड़ी निकाल दी। उर बाद रे में चवला उबालिया, उबालिया चवला माथे देखो नोकी मैं लूण मिर्चो और हल्दी धणा जो आपो घरो है मैं पीस्योड़ा राखो। पछे एकदम चटणी बारे काढ़ी बाद में चवला और हुका कोंदा पहला नोकिया, पछे चवला और लूण मिर्चो हल्दी धणा जो पेस्ट करियोड़ो तो बे नोकिया। बढ़िया जैड़ो थोड़ो पाणी घाल अने हाग ने हिजो दियो। ओ ऊपर चवलो रो हाग साइड रे मोय रख दो। उर बाद रे मोय लारे लारे मैं देखो कड्डी रो घोल बनायो तो बेसन रे मोय, ऊ बढ़िया जैड़ो देखो घोल दी कड्डी और माथे रख दी। माथे रख परी बढ़िया जैड़ी हिजो दी कड्डी ने। पछे छमको तैयार करियो, राई, जीरो, हींग और मीठो नीमड़ो, घी रे मां तड़को देन ढक दे देणो। देखो बढ़िया जैड़ी राजस्थानी थाली तैयार कर दी है। वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, बढ़िया बनाओ और बढ़िया खाओ।